खाना ल घलो उठान नइ से। अतिक जान होगे, पानी नइ लाने हे। कहाँ रे भतीजा? अरे आ ना रे भतीजा, बड़ जान होगे, कइसे करत हस? जल्दी आ। आओ काका, चले सब। हाँ, बड़ जान लगा दे बे, बस एक पानी ढारे के बचे हे मस्त। चल बनाता। तोर में पानी लेबे कि बिना पानी के लेबे? पानी डाल ना, तबे तो बने। अपन तो बिना पानी वाला, अपन अइसने वाला, शुद्ध देसी। चीयर्स भतीजा। साले दुई ठन ला लाहस, जानो मानो। हार्ड लगिस हे काका पूरा। का पैक बना रहे हो तो समझ नइ आइस हे। टेंशन मत ले, बराबर देसी के सही वाला। अब असल बताही ना, शाम तक फुर्सत। झंडा फहराए बर कइसे नइ गेस काका, मैं देखत रहेंव तोला। अरे का झंडा फहराई रे भतीजा, हर साल तो फहरात हन, ओकर बिहान दिन तहान हो दे झंडा मन फेंकात हे नाली में। हाँ काका, ते सही बोलत हस, तोर बात से सहमत हूँ। अउ भतीजा, धान वान सब बने? बाबू गा, बाबू गा, पइसा देना, झंडा लूहूँ, सब संगवारी मन स्कूल धर के जात झंडा मन। चुप बे। झंडा लेबे, वो आज झंडा लूहूँ, झंडा लूहूँ, झंडा लूहूँ। का करबे झंडा ला बे? आज मार बने लहराबे, काली तहान फेंक देबे रस्ता में पड़े रही हो, नाली में फेंकात हे, उहाँ पड़े हे। झंडा लूहूँ का? चल भैया, कोई झंडा वंडा नहीं लेना है। उही ला दे नहीं देतेस काका, 5 रुपया के बात रहिस हे। अरे तीन जना रे भतीजा, आजकल के लइका मन, समझ? आज धरे हे, कल तहान फेंक दिही नाली बाट मा, सड़क मा परे रथे। अउ इस आज मोर थोड़ा ज्यादा चढ़ गे तइसे लगत भतीजा, अतरी चक्कर नहीं होता बोले, समझ में नहीं आते। का होगे बेटा, काबर रोवत हस रे? देख ना चल, मोर बाबू ह मोर बर पइसा नइ दिस हे, झंडा ले बर, अपन दारू पिया के मोर खेदार। अइसे का? चल रो मत बेटा, ए ले धर झंडा। अउ ए झंडा ला गिरन मत देबे, ठीक हे? कहूँ कर फेंकबे मत, ए हमर देश के शान हरे, ठीक हे? अउ ए झंडा के हमेशा इज्जत करबे बेटा, ठीक हे? चल ले जा, स्कूल जाबे, ठीक हे ना? चल भाई के साले, बाबू से ना एक बार मोर मिल के आन दे, तब ए साल पानी वानी बिल्कुल भी नहीं गिरत भतीजा। बता दे। कइसे रे बरातू? अरे गुरुजी, आप मन हमर घर डहर, स्कूल में डहर के रस्ता भुला गे का गुरुजी? अरे मैं जानत रहेंव रे बरातू, ते हा तोर टुरा ला रोवत देखे हंव, त तुंहर घर डहर आए हंव मैं। काबर 5 रुपया नइ दे जी तोर लइका ला ते हा? का गुरुजी, इहाँ चखना ले बर पइसा नइ होते, झंडा ले बर पइसा दे ल कथस मोला? आय, हम शराबी ला ते इसने बोलथस, बता तो भला। ते हा 80 रुपया के दारू पियत हस रे बरातू, अउ लइका ला 5 रुपया नइ हे तोर का झंडा दे बर, है ना? ए झंडा हा 5 रुपया जरूर मिलथे, लेकिन एकर इज्जत हमर दिल अउ जान से सबले ज्यादा हे, मालूम? इही झंडा के सेती आज हमर देश में कई वीर, कई जवान सब शहीद होय। तेकर सेती ए झंडा ला हमेशा लइका मन ला देबे, ठीक हे? अउ लइका मन ला देबे अउ बताबे ए झंडा के महत्व ल तेहा। ए झंडा के महत्व ल जानथस ना? ऊपर में केसरी कलर हे ना, ये हमर देश के शहीद मन के निशानी हे। अउ ये जो बीच में जो कलर हे ना, वो सफेद कलर हमर देश के ना शान, समृद्धि अउ शांति के निशानी हे। अउ जो लास्ट में जो नीचे कलर हे ना, हरा कलर, ये देश के हमर हरियाली अउ किसान मन के सब पहन के निशानी हे, ठीक हे? तेकरे तीर डायलॉग बने, सुने त नइ सुने? जय किसान, जय जवान। किसान अउ जवान हमर देश के दो अइसे हिस्सा हे जो हमर देश ला बांध के रखे, ठीक हे? एकरे सेती बोलथंव बाबू, क्यों मरते हो यार एक पौवा दारू के लिए? मरना है तो मरो इस वतन के लिए, जो तुझे मरने तिरंगा देगी कफन के लिए। ठीक? मोला माफ कर दे गुरुजी, मैं अब अइसन गलती नइ करूँ गुरुजी। मैं अपन लइका ला झंडा दूहूँ। झंडा देबे अउ अउ ओला समझाबे झंडा के महत्व। इही झंडा के सेती आज तो जानत हस ना, बड़े बड़े युद्ध सब दुनियादारी होत हे। ए हा जरूर 2 रुपया मिलथे बाबू, लेकिन हमर देश के इसे शान हे, एकर हमेशा इज्जत करना हे। ले गुरुजी, मोला माफ कर देव। अब मैं हा ये झंडा ला अपन जान से भी ज्यादा संभाल के रखहूँ गुरुजी। अउ मैं 15 अगस्त के दिन दारू नहीं पियों। हाँ। वो पैसा के मैं झंडा लइका मन ला पूरा बांटहूँ गुरुजी। हाँ, अब सही बोलत हस ते। ठीक है गुरुजी। हाँ। मोला ये बारी माफ कर देव आप मन। आइंदा जइसन गलती नहीं होगी। अउ एक बात हमेशा याद रखना बरातू, कि दारू पानी में काकरो जिंदगी घर नहीं चले, ठीक है? घर में इही दारू के नाम लेके बड़े बड़े लफड़ा होथे, समझे ना? दारू जरूर पीना है, लेकिन दवाई दारू तरह पीना है, एकदम मत पीना है, ताकि घर वाले बाई बच्चे मन परेशान रहे, ना कि तोला बखाने, ना कि तोला गारी दे। काम धाम में बढ़िया जाबे, दारू वारू पीना है तो अपन एक दिन तिहार खाने में। ठीक है, ठीक है गुरुजी। जय हिंद। जय हिंद गुरुजी। जय हिंद ऐसे नहीं करे बे, ऐसे करथे। बस, बढ़िया से गुरुजी। चलथों मैं बरातू। हाँ, ठीक है गुरुजी। बे, मैं आज भगत सिंह बनहूँ नाटक में। मैं तो बे आज तो बचपन के प्यार में नाचहूँ रे। अउ ते हा रे, का बनबे? मैं भूपेंद्र बनहूँ। अउ ते हा रे? काकू मैं नाचहूँ ते मैं ताली बजाहूँ। अउ ते हा रे, का बनबे रे? किशन बनहूँ। तिरंगे झंडे की जय। महात्मा गांधी की जय। महात्मा गांधी की जय। नेताजी सुभाष चंद्र बोस की जय। नेताजी सुभाष चंद्र बोस की जय। सरदार भगत सिंह। तेरी।